हेलो, चलो, माइक्रोफोन के माध्यम से वाद्य यंत्र के समायोजन हो चुकिस होही, यही भाव के साथ आप ले ये मंच सादर समर्पित करबो कि काम ऐसा करो कि पहचान बन जाए, काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए। जिंदगी तो सभी काट लेते हैं मेरे संतो, मगर जिंदगी ऐसे जियो कि मिसाल बन जाए, मिसाल बन जाए, मिसाल बन जाए। जोरदार ताली के गड़गड़ाहट के साथ ये मंच अउ ये दर्शक दीर्घा सादर समर्पित। बोल सियावर रामचंद्र की। नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं। यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। सुन सुग्रीव मारिहौं बालि एकहि बान। ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरहि प्राण। परम पूज्य सतगुरुदेव महाराज की जय, हनुमान जी महाराज की जय, ग्राम के समस्त देवी देवताओं की जय, अपने अपने गुरु माता पिता की जय, संत समाज की जय, लखन सिया रामचंद्र की जय। अनंत श्री समलंकृत पूज्य चरण गुरुजन, मानस के अविरल धारा में अपन वाणी के मृदुल जल घोल के निरंतर गति प्रदान करे सन्नद्ध आदरणीय संचालक महोदय, मानस कार्यक्रम आयोजन समिति के जतेक पदाधिकारी, कार्यकर्ता, सदस्य मन हे, युवा संगवारी हो, शक्ति स्वरूपा भक्तिमयी महतारी मन, बहिनी मन, पिता तुल्य सियान मन, हम उम्र संगवारी मन, नाने नाने बाल गोपाल, ग्राम भानपुरी के खोर गली में जतेक दूरिहा जेन जेन श्रवण द्वार तक हमर आवाज पहुंचत होही, आप जम्मो ला श्री राम रंग मानस पथिक परिवार खल्लारी, विकास खंड बागबाहरा, जिला महासमुंद के सादर प्रणाम। आपके भागीरथ प्रयास ये मानस गंगा के रूप में परिलक्षित हे। एमे आप हमला नेवता देके ये मानस मंच में आमंत्रित करके भगवान के कथा कहे सुने के अवसर प्रदान करे हो, तेकर बर धन्यवाद ज्ञापित करत, जेन निमित्त आप ये आयोजन ल करे हो, जेन निमित्त हम आपके बीच में आए हन, प्रातः स्मरणीय पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी के लिखे रामचरित मानस के जेन कथा आप सबके बीच में रखे बर हमला संचालक महोदय आदेशित करे हे, हमर जतका कल पुरही आपके बीच में रखबो, फिर भी त्रुटि अवश्यंभावी हे। काबर भगवान के कथा अनंत हे, गलती होही तेकर बर पहिली क्षमा मांगत आव। रामचरित मानस के चतुर्थ सोपान किष्किंधा कांड, दोहा क्रमांक 6। तुलसीदास जी महाराज के लेखनी चलथे, सुन सुग्रीव मारिहौं बालहि एकहि बान। ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरहि प्राण। सियावर रामचंद्र की जय। सुग्रीव सुन किहिस, एक बान मारहूं बाली ल, एक बान। यदि वो ब्रह्मा के शरण में जाही, अउ यदि वो शंकर के भी शरण में जाही, ओकर प्राण नइ बांचे। ये बात ल भगवान बोलत हे सुग्रीव करा। पूर्व मंचस्थ मंडली के बहिनी मन आप करा सूर्पणखा प्रसंग ल रखत रहिन हे अरण्य कांड के। आव कथा ल कथा ले जोड़न। भगवान उहां ले निकलथे, सीता जी के हरण होथे पंचवटी में। सीता जी ला खोजत खोजत भगवान ह जटायु जी से मुलाकात करथे। जटायु जी महाराज पता बताथे, पंपा सरहि जाहु रघुराई, तहँ होयहि सुग्रीवहि मिताई। जहँ तहँ मरकट कोठि पठायहि, सो सीता कर खोज कराई। एकर पहिली जटायु बता दे रहिस हे, लय दक्षिण दिशि गयो गोसाई, बिलपत अति कुर्री की नाई। फिर भी सबरी ल पूछिस, काबर दाई, मरे के बेरा मनखे झूठ नइ बोले कथे। जटायु के प्राण निकलत रहिस हे, दरस लाग प्रभु राखेउ प्राणा। मगर महतारी के भेद महतारी बता सकथे। भक्ति के खोज करे बर भक्ति स्वरूपा सबरी ही बता सकथे। वो जइसने किहिस तइसने करिस। पंपा सरोवर जा किहिस, उहाँ मितान बद किहिस, वो बेंदरा मन ला भेजिस सीता ल खोजे बर। भगवान आइस किष्किंधा में। हनुमान जी महाराज के माध्यम से सुग्रीव भगवान ला अपन तक पाइस, अउ ओकर बाद दोनों के बीच में मित्रता होइस। हनुमान जी ओकर साखी बनिस। हनुमान, अग्नि ह। पावक साखी देई करी, जोरी प्रीति दृढ़ाई। ओकर बाद देखो भैया, रामचरित मानस में कहे गए हे दू चीज बहुत सोच विचार के करना चाहिए। प्रीति विरोध समान सम, कहिय नीति अस आहि। मितान बदना बरोबरी में बदना, अउ काकरो सन कोर्ट कछेरी करना तो बरोबरी में करना। काबर? एला अंगद किहिस रावण ला, जब रावण कथे कि कोन हे रे तोर डहर ले मोर संग लड़इया? अंगद किहिस तोर हमर अउ भगवान के का, तोर अउ हमर भगवान के का बराबरी? ते कति करा? रावण, शत्रुता भी बराबरी से, मितानी भी बराबरी से। बोले, काबर? संसार में एकमात्र रिश्ता हे भैया, तेला ते बनाथस। भाई कोन ला कबे? जे महतारी के उदर ले पैदा होए, काकी, काका, बड़ा जो भी अपन संबंध हे, भाई, बहिनी, मामी, मामा, मौसी, मौसा, ये सब लकजोर हे। महतारी अउ पिता के रिश्ता से जतका रिश्ता जुड़े हे, तेला तोला मानना पड़ही। माता के गर्भ ले पैदा होए पिता के ओज ले, अउ माता के जतका संबंध हे, पिता के जतका संबंध हे, ओला ते मानबे। ओ पहिली नता तय हे, बाप के भाई तोर काका हे, बाप के बहिनी तोर फूफा हे। अउ मितान ह तोरे असन दिखथे रे भैया, एक नंबर, हाँ, ते बनाए हे। मोर असन हे ओकर, मोरे असन गोठियाथे जी, मोरे असन दिखथे जी। त मितान ला ते बनाथस, ओ रिश्ता हे, जेला हम बनाथन हमर मन के। त जेला ते तोर मन के बनाए हस, ओकर मर्यादा के पालन करना चाहिए। अच्छा, ये बताओ, भगवान सुग्रीव सन मितान बनत हे, काबर उबरी जी? एक झन भागे भागे फिरत हे डरपोकना, सुग्रीव अतका भगोड़ा कोई हे मानस में? सकल भुवन में फिरो बिहाला कि इसमें कहाँ नइ गेंव महाराज। इहाँ साप बस आवत नाही, तदपि सभीत रहो मन माही। ये डर के मारे इहाँ नइ आय, तब ले डर्रात रथों कि कइसे, कहीं अपन नइ आय, शूटर ला भेज दिही गा। कहाँ कहाँ ले हमर छत्तीसगढ़ में आथे शूटर दुनिया दुनिया में, अउ शूट करके भगा जाथे। अउ जे शूट करवाथे ते नइ आय, पइसा देथे, दूसरा लोग गोली चला के चल देथे। अउ देखिस अउ डर्रा गे ओकरे सेती कि हनुमान सुग्रीव नइ आ सके। मोला लगथे, ये मन ला मोला मारे बर भेजे हव, ये मन ला तीर में घलो नइ आय लगे। बाली ला मोला मारना रथे, त गदा धरे हे, त हमला उल मारथे। ये मन धनुष बाण धरे हे हनुमान जी, ये दूरिहा ले टिप दिही तइसे लागथे। हनुमान जी ल कोनो पूछिस, "ते काबर आबरी देख डरे, तेन मितान बना दे।" अपने प्रस्ताव दिस गा हनुमान जी ह। त महाराज कहे, "चल कहाँ?" "मोर राजा करा।" कइसे? "सो सुग्रीव दास तब अहै, तेहि सन नाथ मैत्री कीजै।" भगवान की ते ओला सेवक हे कहत हस, अउ मितान बना ले, त सेवा कोन करही जी? हनुमान किथे, "मैं सेवा करहूँ महाराज।" सेवक मोला बना ले, अउ मितान मोर मालिक ला बना ले। अउ दूनों के बराबरी देखो कइसे। हनुमान जी की दृष्टि में, हनुमान जी किथे, भगवान, तुंहर दूनों एक बरोबर हे। कइसे? तहूँ घर ले निकाले गे हस, देश ले निकाले गे हस, चाहे कारण कुछ हो, आप भी अपने राजधानी से बाहर हैं, अयोध्या से बाहर हैं, वो भी किष्किंधा से बाहर है। आपकी पत्नी भी हरी गई है, उसकी पत्नी को भी उसके बड़े भाई ने रख लिया है। तो ये दोनों की स्थिति एक बरोबर। त अब मितान बना दिस। तुलसीदास जी महाराज किहिस, महाराज, अग्नि साक्षी रख के हनुमान जी मितान बदइस। अब मितान बदइस, तब मितान के दुख सुख में संग देना रथे। हम मितान बदे हन, त ओकर सुख दुख में संग दे बर। एकर बर नी होय कइसे, या बड़े नोनी के बिहाव करत हन, वो बड़े घर में हो गे हे, अब मोला तो मोर पइसा राखे हों ते कम पर जाही तइसे लागथे। हाँ, त जान मितान ल मांग ले 2-3 लाख रुपया सहे रहे। पइसा मांगे बर मितान बदथन हमन, ऊंच नीच में काम आही कहिके। अब संकट में नहीं सज्जनों, मित्रता के गुण भगवान किहिस, मित्र के दुख रज मेरु समाना। मितान यदि थोड़ा भी संकट में हे, ओला सुमेरु पर्वत असन समझे। अउ भगवान मितान बदिस हे, वाह मेरे राम, पूछिस हे सब हाल ल बताइस तहन का कथे, सुन सुग्रीव मैं मारिहौं, बालहि एकहि बान। ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरहि प्राण। लखन सिया रामचंद्र की जय। आओ विचार करबो, हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, लेनी देनी म भांजरी पड़े, तेकर मुड़ में टंगिया पड़े। बाली ये बात ला आगे चल के कथे, महाराज हमर भाई भाई के रिश्ता हे जी, हमर भाई भाई के विवाद हे, चाहे खेत के हे, चाहे घर के हे, चाहे पइसा के, चाहे नोनी बाबू के, तोय पड़ोसी ल का लेना देना हे, देख हमर बीच में बोलत हस, हमर भाई भाई के लेन देन हे। दू झन भाई के बीच में भगवान काबर पड़ गे? प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। या कुन्देन्दु तुषार हार धवला, या शुभ्रवक्त्राणि अमृता। या वीणा वरदण्डमण्डितकरा, या श्वेत पद्मासना। या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता। सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। वरद वीणा बजइया मैया वर दे। ज्ञान के अंजोर अंतस मा कर दे। वरद वीणा बजइया मैया वर दे, ज्ञान के अंजोर अंतस मा कर दे। वरद वीणा बजइया मैया वर दे, ज्ञान के अंजोर अंतस मा कर दे। तोरी आरती उतारंव, तोरी चरण ला पखारंव, तोरी आरती उतारंव, तोरी चरण ला पखारंव, दया कर दे। वरद वीणा, वरद वीणा बजइया मैया वर दे, ज्ञान के वीणा बजइया मैया वर दे, ज्ञान के अंजोर अंतस मा कर दे। बल बुद्धि विद्या थोरको नइये, कइसे गुन ल तोर गावंव। जप तप पूजा कुछु नइ जानंव, कइसे तोला मनावंव, कइसे तोला मनावंव, कइसे तोला मनावंव, कइसे तोला मनावंव, कइसे तोला मनावंव। हाँ, मन के दियना ला जलावंव, फूल श्रद्धा के चढ़ावंव। मन के दियना ला जलावंव, फूल श्रद्धा के चढ़ावंव, झोली भर दे। वरद वीणा, वरद वीणा बजइया मैया वर दे, ज्ञान के अंजोर अंतस मा कर दे। वरद वीणा बजइया मैया वर दे, ज्ञान के अंजोर अंतस मा कर दे। जगत जननी सुर के देवी, ज्ञान के दाई देवैया हो। अर्जी करत हंव राम रंग के, पार लगा दे नैया, पार लगा दे नैया, पार लगा दे नैया, पार लगा दे नैया, ओ मैया, पार लगा दे नैया। हाँ, तोरी आरती उतारंव, तोरी चरण ला पखारंव। हाँ, तोरी आरती उतारंव, तोरी चरण ला पखारंव, दया कर दे। वरद वीणा, वर दे वीणा बजइया मैया वर दे, ज्ञान के अंजोर अंतस मा कर दे। वर दे वीणा बजइया मैया वर दे, ज्ञान के अंजोर अंतस मा कर दे। हाँ, तोरे आरती उतारंव, तोरे चरण ला पखारंव। हाँ, तोरे आरती उतारंव, तोरे चरण ला पखारंव, दया कर दे। वर दे वीणा, वर दे वीणा बजइया मैया वर दे, ज्ञान के अंजोर अंतस मा कर दे। वर दे वीणा बजइया मैया वर दे, ज्ञान के अंजोर अंतस मा कर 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 दे। हौं बाली एकहि बान, ब्रह्म रुद्र स्वर्णागत गए न उबरे प्राण। लखन सिया रामचंद्र की जय। तुलसीदास जी महाराज प्रस्तुत प्रसंग में भगवान उद्घोष करत हे। उद्घोष एकर पहिली भी करे हे अरण्य कांड में, निश्चर हीन करो मही भुज उठाए प्रण कीन्ह, सकल मुनिन के आश्रम जाई जाई सुख दीन्ह। तो आओ, अलग अलग नत्ता ला अलग अलग शरीर के भाव से व्यक्त करे जात हे। बेटा यदि महतारी ल देखही त महतारी के मुंह ल देखथे। बेटा ह यदि महतारी ल देखही त महतारी के मुंह ल देखथे। अच्छा, नौकर ह यदि मालिक ल देखही त मालिक के गोड़ ल देखथे। या भक्त ह भगवान ल देखही त भगवान के गोड़ ल देखथे। अच्छा, प्रेमी अउ प्रेमिका एक दूसरा ल कइसे देखथे? देखो, मानस के जेन प्रसंग हे, जीवन के अनुभूत सत्य हे। तुलसी के लेखनी अइसने नइ चले। प्रेमी प्रेमिका एक दूसरा ल देखही तो आँखी ल देखथे, नेत्र प्रेम के केंद्र हे। समझत हो ना बात ला? लइका महतारी ल देखही तो ओकर मुंह ल देखथे, ममता के भाव। मालिक भक्त या भगवान ला, मालिक नौकर, मालिक ला देखही तो ओकर गोड़ ला देखथे। प्रेमी प्रेमिका एक दूसरा ल देखही तो दोनों एक दूसरा के आँखी ल देखथे। अउ मितान यदि एक दूसरा ल देखही, भुजा ल देखथे। भुज प्रलंब कंजारुन लोचन। अउ एक झन मितान आइस, एकर बाद आथे सुंदरकांड में, वह कोन हे? वह विभीषण। काला देखिस भगवान के? सिंध कंध आयत उर सोहा। अच्छा, ये भुजा ला काबर देखत हे? गोड़ ला काबर नइ देखत हे? आँखी ला, कान ला काबर नइ देखत हे? आओ सज्जनो, ये भुजा काय हे हमर? ये भुजा में तलवार चलाए जा सकथे, ये भुजा में बंदूक चलाथन, ये भुजा में धनुष धारण करथन। माने ये भुजा हा हमर रक्षा के प्रतीक हे। तोला कोनो करा ल मारही भैया, तोर पीठ ल मारही त हाथेच में छेकबे, पेट ल मारही त हाथेच में छेकबे, गोड़ ल मारही त हाथेच में छेकबे। ये क्या शरीर की रचना है भगवान की, अद्भुत। तो ये हमर, ये जो चार वर्ण, चातुर्वर्ण मया सृष्टि गुण कर्म विभाग सह, जेन पूर्व के अब नाऊ तेली धोबी कुम्हार इत्यादि ते XYZ बना दिए हमन ह, ये सब हमर बनाए हे। पहले वर्ण की व्यवस्था थी भाई, कर्म के आधार पर वर्ण का विभाजन था। जो ज्ञान मार्गी का, जो ज्ञान के माध्यम से समाज की सेवा करे, वो ब्राह्मण था। जो अपने ताकत से समाज की सेवा करे, वो क्षत्रिय था। जो धन से समाज की सेवा करे, वो वैश्य था। और जो सेवा करके समाज की सेवा करे, वो शूद्र था। ये चारों वर्ण इस शरीर में है। ये आपका ब्राह्मण तत्व है जी। विवेक, बुद्धि, ये ज्ञान है यहाँ। ये ब्राह्मण तत्व है आपका, ये क्षत्रिय तत्व है। पेट शूद्र है, वैश्य है, पूरा इहें जाथे, राखथे, बाढ़ देथे। हाथ ला, गोड़ ला, मुड़ ला, शरीर ला, जतका अंग ला जरूरत है। अब ये पैर शूद्र है, तीनों भार ला ये सेवा करत हे तीनों मालिक के। मगर अद्वितीयता इस रामचरित मानस की और हमारे संतों की सोच की और उस तुलसी की और तुलसी के ग्रंथ की और सनातन संस्कृति के संस्कार की। सम्मान किसे दिया जाता है? पैर को दिया जाता है। शूद्र के प्रणाम करे जाथे। आज तक अइसे कोई हे कि काकरो माथा के पांव परत होही? तो ये मित्रता के यदि कोई प्रतीक हे तो ये भुजा हे। एकर पहिली ये मितान बदिस, ओकर बाद, एकर बाद जेन मित्रता के धर्म हे, भगवान वो मित्र धर्म के निर्वाह कैसे होना चाहिए एक मित्र को, ओकर बड़ा सांगोपांग वर्णन करे हे। कई झन सवाल करथे अक्सर, मने जिज्ञासा आथे बात हे कि दो घटना, पहली बात, सीता चोरी होइस, रावण चुरा के ले गिस। कथा बतात सुग्रीव किहिस, महाराज, मंत्रिन सहित इहाँ एक बारा, बैठे रहेंव मैं करत विचार। गगन पंथ देखी मैं जाता, परबस परी बहुत बिलपाता। राम राम हा राम पुकारी, हमहि देख दीन्हे पट डारी। वस्त्र, वाल्मीकि ने आभूषण लिखा, तुलसी की दृष्टि अलग है, उनकी सोच अलग है। वस्त्र लिखिस, काबर? भैया, तें दाई 1 रुपया गहना मत पहिन, कोई फरक नहीं पड़े, कोई बात नहीं, कोई फरक नहीं, मगर बिना वस्त्र के, बसनहीन नहीं सोह सुरारी। अंगद ने कहा, ये वस्त्र लज्जा के प्रतीक है, हमारी लज्जा को ढकते हैं। वस्त्र गिरा हे मतलब भगवान तोर प्रिया के लज्जा दांव में है, ये संदेश। तो पहला घटना सीता के द्वारा बस सुग्रीव को वस्त्र गिराया जाना, और दूसरा बात भगवान के सुग्रीव सन मितान बनना। कोनो किहिस दाई बाली कर गिराय रथे, तोर कपड़ा ला बाली कर गिराय रथे। अरे जेकर खुद के माईलोगिन के रक्षा वो नहीं कर सकत हे, तो दूसरा के बेटी बहिनी के रक्षा का करही वो? जेमे ते सुग्रीव कपड़ा गिराय। अउ दूसर बात, भगवान तोरो काम विचित्र हे महाराज। बोले कइसे? बाली सन मितान बदे रथे। वो बेचारा खुद के जीव के रक्षा नहीं कर सकत हे। अउ बाली, वो तो 6 महीना खनखोरी में चपके हुए हे गा। कते मितान हे, बहुत परेशान करत मोर रावण हा। ए दारी चपकबे, जी छूट जाथे, इसने चपकबे, ढीलबे झन। दोनों घटनाएं अद्वितीय हुई। महतारी सीता किहिस, भैया, तुमन कहत हो कि ये वस्त्र मैं बाली कर गिरातेंव। अरे जे अपन भाई बहू के इज्जत नहीं जानिस, ते दूसरा के बेटी बहिनी के इज्जत का जान। जे बाली हा अपन भाई बहू के इज्जत नहीं जानिस, वो दूसर के बेटी बहिनी के इज्जत का जान। अउ दूसर बात, भगवान मितान बदिस काकर सन? सुग्रीव सन। बाली सन नहीं बदिस। काबर? बाली कोन हे? वइसे कर्म कपीस कहे गे हे, बाली इंद्र कंस जन्म होय हे। महाभारत में हम एक अद्वितीय घटना देखथन, जेन इंद्र के अंश से उद्भूत रिहिस कर्ण, ओकर का कथे प्राण गिस, अउ सूर्य अंश से उद्भूत सुग्रीव के, अर्जुन के प्राण रक्षा होइस। अब यहाँ ये इंद्र के अंश से उद्भूत बाली हे, जेकर प्राण जाथे, वो सूर्य अंश सुग्रीव हे, तेकर रक्षा होथे। तब भगवान किहिस, देखो भैया, जानत प्रीत रीत रघुराई। भगवान मया के भाषा समझथे दाई, भगवान प्रेम के भाषा समझथे। दिय बिरही सुग्रीव सखा लखि, दिय बिरही सुग्रीव सखा लखि, आपन दुख बिसराई। जानत प्रीत रीत रघुराई। प्रेम का निर्वाह कैसे किया जाता है, वो भगवान राम से ज्यादा और कौन जान सकता है? बोले, मितान बदे के मूल कारण सुग्रीव सन कोन? सुग्रीव ही। ओकर नाम में ही छुपे हे भेद ह कि भगवान सुग्रीव सन मितान काबर बदे। बोले, काबर? सुग्रीव। अगा बड़ अकन अंग हे हमर शरीर में, एक गला हे। त सुग्रीव कइसने गला वाला हे? बोले, सुंदर गला वाला हे। गाय वाला गला नहीं, ये गला के काम का हे? अड़े रथे, झुकेगा नहीं कथे। अड़े रहना चाहथे, मगर सुग्रीव झुकना जानता है। तृणादपि सुनीचेन, अउ जेन झुकथे, ओकर बनथे। अउ जेन अकड़थे ते ह टूटथे। मैं निवेदन करंव, नंदिया तीर तार में होही, बड़े बड़े कउहा अउ चिरई जाम के रूख आड़ के खड़े रथे। चिरई जाम अउ कउहा के रूख ह नंदिया के खंड़ में अड़ के खड़े रथे। ओ नंदिया के पानी धीरे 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 ओकर जर ल खोनत रथे। एक दिन आट पाट पूरा आथे अउ बोहा के लेग जथे। मगर उही नंदिया में बीच धार में झांउक पेड़ जागे रथे। मजाल हे ओ नदिया ओला बोहा के ले जाए, चाहे कतको पूरा आए। कारण एक ठन हे, जइसे पानी पूरा आथे, ओ झांहू के पेड़ ह लपट जथे, खड़े नइ रहय, झुक जथे। तो ये सुग्रीव अकड़ते वो हैं, कोन अकड़थे? झुकते वो हैं जिनमें जान होती है, अकड़ना तो मुर्दे की पहचान होती है। मरे के बाद ये शरीर देखथो ना, अकड़ जथे, मगर जब तक जीवन है तब तक ये नरमता। तो सुग्रीव के एकमात्र गुण, का गुण? झुके के गुण, छोटे बने के गुण। ये हमला भगवान तक पहुंचाथे। भगवान एला पसंद करथे, मैं ला पसंद नहीं करे। आगे चल के इही जवाब दे भगवान बाली ला कि महाराज, मैं बैरी, मैं बैरी, भगवान के साथ और मैं अच्छा बैरी। ये जे ते मैं मैं करथस ना, ये मैं ही तोर बैरी। तो सुग्रीव से मितानी के कारण सुग्रीव के नम्रता, सुग्रीव के झुके के स्वभाव। तो आज भगवान सुग्रीव सन मितान बदिस। काबर? संत मन किहिन कि मैं जहां मैं हे, उहां जहां काम तहं राम नहीं, जहां काम तहं राम, कह रहीम दो रह न सके, रवि रजनी एक ठाम। लखन सिया रामचंद्र की जय। तो भगवान की सुन, सुनना मतलब ये कान के माध्यम ले जेन बात बोले जात हे, तेला भीतर लेगना। काली के सुनत हो, अउ आज अउ रात तक सुनहू। सुन के निकालना नहीं हे, कहे सुन, अब बहुत सावधानी से सुन। काबर? ये जेन कर्ण द्वार से जेन चीज भीतर जात हे, ओकर प्रभाव पड़े तब तो सुने के मतलब हे। यदि कोनो एक अपशब्द आप ला बोल दिस, आपके तन बदन में आगी लग जथे। बरसों बरस, बरसों बरस राम कथा हे भीतर ले खुसरत हे, आगी नहीं बरत हे, प्रभावे नहीं पड़त हे। काबर? सुनत नहीं हे। तब कि सुन, रामचरित मानस में गजब स्थान में ये सुन शब्द का हे। विषम परिस्थिति में वशिष्ठ महाराज किहिस सुनहु भरत, माने जब खास बात आश्वस्त करना रथे कोनो ला, बहुत विश्वास दिलाना रथे, तब तुलसी ये शब्द के प्रवेश करिस कि सुन सुग्रीव, हे सुग्रीव सुन, बाली मैं एक बाण में मारहूं, भगवान संकल्प करिस। आओ, पुनः एक संगीत के अंतराल, प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। घनश्याम मनोरथ एक यही, उसमें तुम्हें सेज सजाया करूं। कवि भैरव भाव भरे उर में, तुमको नित नाथ रिझाया करूं। प्रभु की कमनी कथा पर मैं कविता नित नव्य बनाया करूं। प्रभु की कमनी कथा पर मैं कविता नित नव्य बनाया करूं। मन मंदिर में मनमोहन को मृदु मानस गान सुनाया करूं। राम नाम गुण गा ले संगी, छोड़ के गरब गुमान रे। राम नाम गुण गा ले भैया, छोड़ के गरब गुमान। भवसागर ले पार तरे बर, भवसागर ले पार पार तरे बर इही ला डोंगा जान रे, इही ला डोंगा जान। राम नाम गुन गा ले भैया, छोड़ के गरब गुमान। राम नाम गुन गा ले संगी, छोड़ के गरब गुमान रे। राम नाम गुन गा ले संगी, छोड़ के गरब गुमान। भवसागर ले पार तरे बर, भवसागर ले पार करे बर, इही ला डोंगा जान रे, इही ला डोंगा जान। राम नाम गुन गा ले भैया, छोड़ के गरब गुमान रे। राम नाम गुन गा ले संगी, छोड़ के गरब गुमान। ए दुनिया चार दिनिया मेला, तेमा अड़बड़ झमेला रे। आए तैं हा अकेला संगी, जाबे तैं हा अकेला रे। हाँ, ए दुनिया चार दिनिया मेला, तेमा अड़बड़ झमेला रे। आए तैं हा अकेला संगी, जाबे तैं हा अकेला रे। आबे तैं हा अकेला संगी, जाबे तैं हा अकेला रे। आना जाना रीत जगत के, आना जाना रीत जगत के, कहिथे संत सुजान रे, कहिथे संत सुजान। राम नाम गुन गा ले संगी, छोड़ के गरब गुमान रे। राम नाम गुन गा ले भैया, छोड़ के गरब गुमान। दू आखर के नाम भले हे, महिमा एकर भारी हे। इही मंत्र ले काशी म मुक्ति बांटत भोला भंडारी हे। हाँ, दू आखर के नाम भले हे, महिमा एकर भारी हे। इही मंत्र ले काशी म मुक्ति बांटत भोला भंडारी हे। इही मंत्र ले काशी म मुक्ति बांटत भोला भंडारी हे। ध्रुव प्रहलाद अजामिल गणिका, हाँ, ध्रुव प्रहलाद अजामिल गणिका, वाल्मीकि परमान हे, वाल्मीकि परमान हे। राम नाम गुन गा ले भैया, छोड़ के गरब गुमान रे। राम नाम गुन गा ले संगी, छोड़ के गरब गुमान। भवसागर ले पार करे बर, भवसागर ले पार करे बर, इही ला डोंगा जान रे, इही ला डोंगा जान। राम नाम गुण गा ले संगी, छोड़ के गर्व गुमान रे। राम नाम गुण गा ले भैया, छोड़ के गर्व गुमान। राम नाम गुण गा ले संगी, छोड़ के गर्व गुमान रे। राम नाम गुण गा ले दीदी, छोड़ के गर्व गुमान। राम नाम गुण गा ले संगी, छोड़ के गर्व गुमान रे। राम नाम गुण गा ले बहिनी, छोड़ के गर्व गुमान। प्रेम से बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। सुन सुग्रीव मैं मारिहों, बाल एकहि बान। ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरई पान। कोनो भगवान ला सवाल करिस रामायण सिराय के बाद कि महाराज तोर विचित्र काम हे, कइसे? तोर मुख्य विरोधी जेन हे, जेन हमर महतारी ल हरण करके ले गे हे रावण, जब ओकर संग तोर लड़ई होइस हे, त बोले, खैंची सरासन श्रवण लगी, छाड़े सर एक तीर। रघुनायक सायक चले, मानव काल फनीर। रावण ल मारे बर 31 बाण अउ बाली ल मारे बर एक बाण। त बड़ा विचित्र नियाव हे महाराज तोर, अइसे काबर? आओ विचार कर। रावण संग लड़ई कहाँ होत हे गा? रणांगन में होत हे, लंका के रणांगन में। अउ रणांगन में दांव पेच चले जाथे सज्जनों। पासा खेलत हो, अब तो नंदा गे पासा खेलइया मन, नवा नवा खेल आ गे, तो खिलाड़ी के साथ दांव पेच चले जाथे। ये मैं चले हंव, हाँ, ये ते चल, ये दुक्की काटे हंव, हाँ, ये चौवा, यानी कहे के मतलब, वहां यदि पानी गिराथे अगला योद्धा, हे ना भाई, अग्नि बरसाथे अगला योद्धा, तो ओकर काट के का कथे काम करे जाथे। खेल अभी कालीच मैच होइस हे, देखे नहीं, हबक तबक कर दे रहिन शुरू में न्यूजीलैंड वाला मन का। अब ले तो ओतका रन बना रहिस हे, 200 कतका, 71 धुन 72, ये मन 50 म आउट हो जातिन त कहाँ टेंशन होतिस? हाँ, तो कोई मजा नहीं आतिस रे भैया, कइसे? थोड़ा एकदम करीब में जातिस त मजा आतिस, त वो मैदान के खेल हे। हाँ, एक मन टीम 300 बनाए हे अउ कोनो 280, 85, 90 तक चल दिस ना, पाकिस्तान नहीं, पाकिस्तान वाला जाए नहीं सके, अउ बाकी दूसरा देश हे, ओकर बातें नहीं करना हे हमला पाकिस्तान के। तो अबक तबक वो खेल के मजा आथे थे। अब ऐसे में कोई मतलब नहीं, तो वो रणांगन के खेल, वहां कौशल दिखाना पड़ता है, इसलिए 31 बाण और यहां संकल्प है। अब वैसे भगवान करा एक ही ठन बाण हे भैया, एक ले दूसरा बाण हे ही नहीं। लंका कांड में तुलसीदास जी महाराज बता दिस, अब वो बाण बाली अउ रावण नहीं, तोरो मोर पीछू में ढिला हे। ये कौन सा बाण है? ये समय का बाण है। लव निमेष परमानु जुग, बरस कलप सर चंड। भजसि न मन तेहि राम को, काल जास कोदंड। वो बाण सबको लगेगा एक दिन। हम भी जयंत ही हैं, भाग रहे हैं, कहां तक भागोगे? बस अंतिम स्थिति शरणागति की, भगवान के शरण में, भगवान के भजन में। तो चूंकि मित्र के मर्यादा है, उसको पालन करना है। अउ का किहिस तुलसी ह, ब्रह्म रुद्र देवता तीन ठन हे गा, त्रिवाचा कथन, तीन घाव बोल दिस, ब्रह्मा के लकीर, उसने तीन देव, ब्रह्मा, विष्णु अउ महेश। अब दू झन के नाम लेथे, तीसरिया के नाम काबर नहीं लेथे? कि ब्रह्म रुद्र, ब्रह्मा अउ शंकर, ब्रह्मा कोन हे? जन्म देने वाला हे, अउ रुद्र संहार करने वाला हे। तो जन्म धर डरे, अउ मरे के पहिली काय करबे? खाबे त जीबे। त ये कोन हे? विष्णु पालन करने वाला हे। एकर नाम काबर नहीं लिस भगवान? एकर नाम एकर सेती नहीं लिस कि बाली ल जब तारा कथे, "सुन पति जी नहीं मिला सुग्रीवा, ते दो बंधु तेज बल सीवा, कौशलेश सुत लक्ष्मण रामा, कालहु जीत सकई संग्रामा।" का बाली नहीं जानत हे का भगवान कहिके? जानत हे सज्जनों, तारा ल किहिस हे कहे, ते अभी ज्यादा नहीं जानस ओकर बारे में, मैं अच्छी तरह जानत हूँ। का जानत हस? कह बाली सुनु भीरु प्रिया, समदर्शी रघुनाथ, जो कदाचि मोहि मारिहैं, तो पुनि होब सनाथ। रघुनाथ समदर्शी हे कहाथे। बाली को पता है कि राम कौन है। अब मोर शरण में आए बर रहतिस तो ये स्थिति परिस्थिति निर्मित नहीं होतिस। तो ब्रह्मरुद्र शरणागत गए न उबरहिं प्राण। भगवान संकल्प करिस और ईश्वर का संकल्प कभी खाली नहीं जाता। आज आश्वस्त करिस, मगर धन्य हे भैया हमन ला। सुग्रीव कोन हे गा? हमी मन हरन गा जीव सुग्रीव। भगवान अभी तुम्हारे दे हवन करहूं ना, सांझ कुन आय के करा खड़े हो जाही ना, तब विश्वास नहीं हो। ये कोनो रामलीला मंडली के रे पैसा दिही कि का खड़े हो गए। जीव ल अतका सहजता से विश्वास नहीं हो। त का किहिस? कोन जनी भगवान मोला तो केहे बर कहि दिया, फेर मोला अकिल नहीं आत हे। काबर जी? कि बाली महाबल अति रणधीरा। वो तो बिकट पावर वाला हे महाराज बाली ह। अक्सर बाली के बारे में जेन बात हमन सुने हन कि जेन भी बाली के साथ लड़े, ओकर आधा ताकत ह ओकर में आ जाए। देखो, वैज्ञानिक दृष्टि से ये बात संभव, कहीं बाली टोनहा थोड़े हे जी, नहीं गा? अउ संत मन करा सुने भाई, कोई शास्त्र में बात नहीं लिखा है। अब हम तो एकर प्रमाण नहीं दे सकन, मगर इसने एक झन गुरुजी करा सुने, कोई शास्त्र में लिखा है कि बाली के आगू में जेन जाए, तेकर दूसरा अगला आदमी का आधा ताकत आ जाए। कैसे आही? मगर देखो, कैसे आथे आधा ताकत? कुछ घटना के माध्यम से, अउ हमर ऊपर घटत घटना ना, कोई राम रामायण गीता पुराण के बात मैं नहीं करत। कैसे आधा ताकत आथे? एकदम सिंगल हड्डी एक झन आदमी हे, एकदम सिंगल हड्डी आदमी, अउ ओकर आगू में अच्छा भुजदंड वाला आदमी हे। युद्ध मनोबल से लड़े जाथे। भीतर ताकत भीतर हे, जेला उत्साहित करे जाथे। वो रेलवाही वाला मन ला देखे हो, पांच छह झन रही अउ ओतका बड़ रुल ला पकड़ मारो, ऐसा, ऐसे करो, ऐसा कथे, वो रुल ला उठा देथे। वो ऐसे कहि के, या हेमाल मन ला देखे हो, ट्रैक्टर, ट्रक ला लोड करत रही धान ला, त पत्ता गाड़ी तुंहर डहर नहीं हे, हमर तनी हे बागबाहरा डहर, बड़े बड़े गोदाम हे। वो पूरा भरे रही अउ डोर ला कसे के बेरा, ऐसे करो, ऐसा, ऐसे कि ये माने भीतर जेन ताकत हे, वो ताकत जेला मनोबल कथन हमन, जेला आत्मबल कथन, वो उत्साह मन के हारे हार हे, मन के जीते जीत। है ना भाई? तुंहर घर कुकुर यदि हे, अब वो दूसरा कुकुर संग लड़त हे, ते आगू में झन जा, पीछू डहन घुसे असन, पीछू असन घुसे असन करही, अउ ते चल दे, वो जुझ जाही ओकर संग। वो कहाँ लागे कुकुर में ताकत? तोला देख के। समझत हस नहीं? तो भैया ये मनोबल वाला, अच्छा ते कोनो अन्यथा मत लूहू, कोनो काम कराए बर कोनो ऑफिस में चल दे, अच्छा लइका के प्रमाण पत्र बनाए बर चल दे, सर है ये जाति प्रमाण, अरे अभी एक महीना टाइम नहीं हे, राख दे रहा। अब वाजिब में वो सही बोलत हे, सर एक ठन बात कर लेना, का करे विधायक के उद्दे तोर काम, अच्छा काकर ताकत में तोर काम, सिर्फ फोन ला देता है विधायक से बात कर ले कि, तान ओ नहीं कहाथे ले, त काकर ताकत में होई, एती के ताकत एती आगे ना, यही बात हे। तो कर्म कपीस, बाली कोन हे? कर्म हे। रोजगार गारंटी कोन कोन जात होते? बासी के खात ले कतको कोड़ डरते हंव, तहन झारथस भर। ओतके अकन कोड़ देबे बासी खाए के ऊपर। नहीं, कहाँ गए तोर ताकत ह? खींच दिस ओ ह। वो गोदी ह। ये करम हे, ये बाली हरे, तोर आधा ताकत खिंचा गे। ओ पार सफाई कर दे, भले अतकी कोड़े हस, तोर नाव भरा गे पहली। नहीं, तो ये एक, मैंने रामचरित मानस सिर्फ कथा नहीं है भाई, ये विज्ञान है, अध्यात्म हमारा विज्ञान है, है ना? तो आज भगवान, देखो सज्जनों, जीव और ईश्वर नित्य मित्र है, दोनों संगवारी है, दोनों मितान है, है ना? आज सुग्रीव भगवान मितान बदे हे। मितान सन मितानी निर्वाह करे बर, जेन तोर काम हे, तेल ते कर, जे ओकर काम हे, ते ओकर करही। मितान घर बिहाव होइस, ओ 5000 टिके रिहिस हे, तेहा कम से कम 500 में निपटा दे, त लफड़ा हे ना। हिसाब बराबर के होना चाहिए। भगवान के प्रति समर्पण। भगवान परीक्षा दिस, मितान, तोला विश्वास नहीं होत हे। दुंदुभि अस्ति ताल दिखराए, बिनु प्रयास रघुनाथ ढहाए। देख अमित बल बाढ़ी प्रीति। तो ये जीव हे, ये भगवान भी साक्षात आ जाथे, तो हम विश्वास नहीं करन, मगर वो हमर दुख ल दूर करे बर निरंतर लगे हुए हे, अउ दुख ल दूर करही कब? जब शरणागति अइसन सुग्रीव असन होही। आओ, समय के साथ बंधे हन, ऊपर सस्सू हो गए हमन ला, उहाँ पड़े हन, भागो, भागो, जाओ, जाओ। कइसे जी, हमर तो तीसरा नंबर में हे, नहीं कोई जगह कइसे गोमजा हो गए, तुहिच मन ला बइठे बर हे कइसे। तो समोसा ला लीन हे, तेल खाए हन आयोजक मन ह। अब उतर के भात खाबो। बहुत बहुत धन्यवाद। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। भरत प्रिय राम राजा रामचंद्र की जय। सिया राम गा लेना जी। कहाँ ते जाबे काशी मथुरा द्वारिका, गंगा नहाए बर गा। राम कथा मंदाकिनी डुबकी लगा लेना गा। कहाँ ते जाबे काशी मथुरा द्वारिका, गंगा नहाए बर गा। राम कथा मंदाकिनी डुबकी लगा लेना गा। बड़ दुर्लभ हे नर तन काया, बड़ दुर्लभ हे नर तन काया। खाली कामे बुता मा भुलाए हस। हाँ, सिया राम गा लेना जी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहनी। सीताराम गा लेना जी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहनी। ये जग चर दुनिया मेला हे, आवाजाही के रेला। धन दोगानी काम नइ आवय, जाना हे तोला अकेला। हाँ, ये जग चर दुनिया मेला हे, आवाजाही के रेला। धन दोगानी काम नइ आवय, जाना हे तोला अकेला। कइसे फिकर नइ तोला, हाँ, कइसे फिकर नइ तोला, जिनगी के मजा मा भुलाए हस। सिया राम गा लेना जी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहनी। सीताराम गा लेना जी, मोरे संगी, मोरे भैया, मोरे बहनी, मोरे संगी, मोरे भैया। प्रेम से बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। जय जय श्री राम, हर हर महादेव। हेलो, चलो जोरदार ताली बजा के सम्मान देव। नवा नवा हंसिया के नवा नवा बेंट, नवा नवा हंसिया के नवा नवा बेंट, त ताली बजाए बर काबर करत हो लेट? बने जोरदार ताली बजा के सम्मान देव। बहुत सुंदर पावन मार्मिक प्रसंग ला आधार मान के हम सबके बीच में भाव पल्लवन करत रहिसे मंचस्थ मंडली श्री राम रंग मानस पथिक परिवार खल्लारी। बहुत सुंदर पावन प्रसंग के साथ जुड़िस। वास्तव में बाली कोन हे? तो बाली जो है अहंकार के प्रतीक आय। प्रभु श्री रामचंद्र जी ज्ञान हे अउ जेन बान छोड़िस वो कोन हरे? नाम रूपी बान हे। तो प्रभु श्री रामचंद्र जी अर्थात ज्ञान हा नाम रूपी बान ला काकर ऊपर छोड़िस? अभिमान ऊपर। तो जब अभिमान ऊपर ज्ञान रूपी बान छूटिस तो समझ जाओ ओला काकर प्राप्ति होइस? वो ब्रह्म के, पार ब्रह्म परमेश्वर के प्राप्ति होइस। तेकरे सेती ये संसार में सर्वोपरि नाम ला कहे गे हे, कलयुग केवल नाम आधारा, सुमरि सुमरि नर उतरहि पारा। कलयुग में केवल नाम ही सार हे। तेकरे सेती प्रभु श्री रामचंद्र जी हा नाम रूपी बान ला छोड़िस काकर ऊपर? अभिमान रूपी बाली के ऊपर। तो ओला ब्रह्म के दर्शन होगे, पार ब्रह्म के दर्शन होगे। अउ कहे जाथे, नाम ला जपना हे तो कैसे जपना हे? नाम जपो जी ऐसे ऐसे, नाम जपो जी ऐसे ऐसे, ध्रुव प्रहलाद जपियो हर जैसे, ध्रुव प्रहलाद जपियो हर जैसे। नाम के जपना हे तो ध्रुव प्रहलाद जपिस वैसे जपना हे। वही नाम रूपी बान से आज बाली के उद्धार होगे। बहुत पावन प्रसंग ला आधार मान के भाव पल्लवन करत रहिसे। आओ मंचस्थ संत मन के विदाई करे बर मैं सादर नाम वाचन करों। सम्माननीय घनाराम साहू जी, सम्माननीय केशव ठाकुर जी। क्या बात है, केशव और घना दोनों भगवान कृष्ण हैं। आओ दोनों आ जाओ भैया। अब्बड़ मुस्कुरात बाबा, मन में पहला लड्डू फूटा। आ जाओ, आ जाओ। सम्माननीय घनाराम साहू जी, सम्माननीय केशव ठाकुर जी, अउ बहुत सुंदर भाव के साथ रावण ला 6 महीना ले अपन काख में दबा के रखे रहिस। कोन हा? बाली हा। लेकिन जे काख में दबा के रखे रहिस तेला एक बान मारिस, अउ जे काख में दबे रहिस तेला 31 बान मारिस। सोचे वाला बात हे नहीं। बाली सबसे पावरफुल, लेकिन ओला एक बान मारिस। काबर मारिस? बाली जो है राजसी प्रवृत्ति के रहिस, रावण तामसी प्रवृत्ति के रहिस अउ परशुराम सात्विक प्रवृत्ति के रहिस। त तामसी प्रवृत्ति ल मारे बर 31 बान के जरूरत पड़थे, राजसी प्रवृत्ति ल मारे बर एक बान के जरूरत पड़थे, अउ सात्विक प्रवृत्ति ल मारे बर बान के जरूरत नहीं पड़े, ओकर लिए बात के जरूरत पड़थे। जैसे धनुष ल तोड़िस ना, तो परशुराम क्रोधित होके आगे, लेकिन प्रभु श्री रामचंद्र जी के वचन सुन के वो नम्र हो गए। तो ये तीन भाव, जेमे 31 बान रावण ला मारे गिस, एक बान कोन ला मारे गिस? बाली ला। और परशुराम के लिए केवल बात, जुबान के कीमत रहिस। ये भाव बहुत सुंदर ढंग से। चलो, आप